काहे धुन रोवे ला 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 नवा सबेरे घुन घुनवा मंगाई दे। काहे धुन रोवे ला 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 नवा सबेरे घुन घुनवा मंगाई दे। हमरे ससुर जी के उचिरे अटरिया, हमरे ससुर जी के उचिरे अटरिया, नीचे नीचे लागेले बजरिया सबेरे घुन घुनवा मंगाई दे। काहे धुन रोवे ला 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 नवा सबेरे घुन घुनवा मंगाई दे। हमरे भसुर जी के उचिरे अटरिया, हमरे भसुर जी के उचिरे अटरिया, ओही नीचे लागेले बजरिया सबेरे घुन घुनवा मंगाई दे। काहे घुन रोवे ला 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 नवा सबेरे घुन घुनवा मंगाई दे। हमरे सैया जी के उचिरे अटरिया, हमरे सैया जी के उचिरे अटरिया, नीचे नीचे लागेले बजरिया सबेरे घुन घुनवा मंगाई दे। काहे घुन रोवे ला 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 नवा सबेरे घुन घुनवा मंगाई दे। हमरे देवर जी के उचिरे अटरिया, हमरे देवर जी के उचिरे अटरिया, नीचे नीचे लागेले बजरिया सबेरे घुन घुनवा मंगाई दे। काहे धुन रोवे ला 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 नवा सबेरे घुन घुनवा मंगाई दे।